1987 में बजरंग सिंह ही भट्टा खोल ले रहा। उनकरा के का मालूम रहे कि बूटन यादव तोरा जैसन कुत्ता के मार के जा पकाई। हम कितना खुशनसीब बानी कि हमरा के तोरा जैसन सुंदर लड़की बैठाई। ए परी के घर डोली लेके कब आई बा? ये शमशेर के बाद से सीधा ना होला ना, काट के सीधा करेली। शेर के मर्दानगी के जगावे के कोशिश मत करिए, अगर जाग गई ना तब फाड़ के खा जाई। यदुवंशी के रूप में माधव और दोहनी के मिटाई बूटन यादव। मर्द डर जाई तब मौका कहलाई और शेर डर जाई तब सियार। स्वीटी हमार और हमरे रही, क्यों भी हमरे बीच में आवे का कोशिश कैलेस ना मर जाई। गोली ना दाएं लागे के चाहिए और न बाएं, सीधा होकर खोपड़ी के बीच में लागे के चाहिए।